जय जोहार संगवारी हो, राम राम, जय छत्तीसगढ़। तो संगवारी हो, जैसा कि अभी तुमन देखत हा कि मैं सफरे हों, हमर सरगुजिया भाषा में कथन हमें सफरे हों अझे। तो जैसे दूसर झन सफे रथे तो ओमन ल कथन, "कहाँ जात हस, सफरे हस इतना?" तो अउ खुद सफे रबो त कथन कि अझे मैं सफरे हों। तो जैसा कि आप मन देखत हा कि मैं अभी सफरे हों, तो कैसे लागत हों, कमेंट में जरूर बतइहा। और काबर सफरे हों, आप मन ला बताए वाला हों मैं। तो संगवारी हो, मैं अभी हमर पारा में शादी होवत हे, तो वहाँ जाए बर, शादी में जाए बर सफरे हों। अउ सब सफरत हे, मैं आगे सफर ले हों। तो सब उमन के मैं वेट करत हों, मतलब उमन बर रुके हों जाए बर साथ में। तो संगवारी हो, मैं सफरे हों अभी, अब जात हों नेवता। और नेवता में, मतलब शादी में बहुत सारा मेहमान होही, तो वहाँ जाबो और हमर ले बड़े मन ला देखबो, मतलब प्रणाम करबो। त प्रणाम करथन ना हमन, हमर ले बड़े मन ला जब प्रणाम करथन, तो हमला जोहारथन। हमर सरगुजा भाषा में कथन, छत्तीसगढ़ी भाषा में कथें जोहारथन। हमन ओमन के पैर ला छुई के जोहारथन ना, तो हमला बहुत अच्छा आशीर्वाद मिलथे। अउ का आशीर्वाद मिलथे, आप मन ला बताए वाला हूँ मैं। तो जैसा कि हमर शादी होए रथे, तो शादीशुदा मन जब हमन जोहारबो हमर ले बड़े मन ला, त उमन का आशीर्वाद देथे, मैं आप मन ला बताए वाला हूँ। तोर चूरी अमर रहे, तो हमला बहुत अच्छा लगथे। वो आशीर्वाद जो चूरी अमर रहे कथे ना, वो आशीर्वाद बहुत अच्छा लगथे। और एक ठो और आशीर्वाद देथे कि ते जी खा लाख बरिस। तो संगवारी हो, ये सब आशीर्वाद में बहुत अच्छा लगथे। तो एक बात मैं और आप मन ला बताना चाहत हूँ, जैसे बहुत झने होथे जो बड़े मन ला जोहारे बर, प्रणाम करे बर थोड़ा हिचकिचाथे, लजाथे भी, प्रणाम नहीं करें। तो ऐसा नहीं करना चाहिए। आप मन ला, मतलब बड़े मन ला आप मन प्रणाम जरूर करा, कले कि उमन के ना जो आशीर्वाद रथे ना, वो हमला छोटे मन ला मिलथे, तो हमला बहुत अच्छा भी लगथे। और बड़े मन के आशीर्वाद ह लगथे भी, बड़े मन के आशीर्वाद ह लगथे। तो छोटे मन बड़े मन ला जरूर प्रणाम करा, जब भी मिला, बहुत दिन बाद मिला तो। तो यही बस मैं कहना चाहत हूँ। तो मैं आप मन ला पूछना भी चाहत हूँ, जब आप मन बड़े मन ला जोहारथा, तो आप मन ला कैसा आशीर्वाद मिलथे, मोला कमेंट में जरूर बतइहा। और मोर वीडियो आप मन ला कैसे लगथे, ओला भी बतइहा, ताकि आप मन अच्छा अच्छा कमेंट करिहा, तो मोला भी अच्छा लगही और वीडियो बनाए के मन करही, मोला खुशी लगही कि आप मन मोर वीडियो ला पसंद करत हा, मोर भाषा ला पसंद करत हा। तो मैं अभी जात हूँ, अब टाइम भी हो गिस हे नेवता जाए के, तो हमन सब कोई अब तैयार हो गिन सब, तो हमन जात हन अभी नेवता। त फिर मिलथन अगले वीडियो में। बहुत बहुत धन्यवाद आप सब मन ला।